काला हस? ईटा। ईटा? का हरे? गिट्टी बोल। गिट्टी। एक, हाँ। दो, हाँ। तीन, चार, पाँच। राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। इंडियन यदु ब्लॉग चैनल में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज के जो है ब्लॉग के शुरुआत करथन आप मन के लिए। अउ संगवारी हो, अभी जो है सुबह के 8:30 बज चुके हे, मैं खाना वाना खा डाले हूँ। अउ आपो मन खाना वाना खा डाले हू, काबर कि सुबह के भूख जो है थोड़ा जल्दी लगथे सबो झन ला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग के जो है शुरुआत करथन। तो चलो संगवारी हो, मैं अभी जो है घर से थोड़ा बाहर निकलता हूँ गली साइड, ताकि जो है आप मन के लिए जो है ब्लॉग वीडियो मैं ह शूट कर सकूँ। ये देखो पीछे हमर घर है, बढ़िया दिखत ना। अच्छा, कहाँ दादू? सबके वीडियो बनाऊँ रे, धीरे धीरे सबके बनी। कुबोटा ट्रैक्टर चलाए ला आथे बे? हाँ, ले ठीक है ना। कहाँ चलत तोर गाड़ी? हाँ। ये हरे लादेन, हमर गांव के बिन लादेन। बम ब्लास्ट ही करथे हमर गांव तरफ। तो संगवारी हो, अभी जो है थोड़ा टहल के घर करा पहुंच गया हूँ मैं हमर। कैसे रे रुद्रा, स्कूल नहाए नहीं है अभी? स्कूल जाथे त नहीं जा जानू है। मोला जो है लइका मन ला देखना है, हमर घर का करत है, जल्दी नहा के जो है स्कूल छोड़ना है बहू मन ला। आज जो है मिस्त्री मन जो है ना सुबह से काम में लग गए, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा है ना, तो का है जल्दी लगे ना तो जल्दी छुट्टी करही। धूप बहुत बढ़ गई, गर्मी एकदम ज़्यादा हो गई अभी। देखो अभी राड बंधाई चलत है, अभी ये आड़ा वाले राड मन बस बचे रूम के, बाकी लंबा वाले मन पूरा बंधा गे। ओकर बाद सेंटरिंग ठोंके फिर करही ढलाई। ओती बंधाए हमर गाय बछरू मन ह। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ खाना लाए बर। एक झन भैया है साहू भैया, वो जो है हमर ट्रैक्टर में काम में जाथे, ओकर बर खाना लाए बर जात हूँ ओकर घर। खाना टाइम है अभी, टाइम है का, कन कथन तो रुक। चल ठीक है। हाँ, बाबू नहीं है ना। का का सब्जी है का? काली खान चेज भाजी। कांदा भाजी खा ले। कांदा भाजी ली का? अभी बड़े माँ जो है नया तेल डब्बा लाए, तेला टीपा में ढारत है। देखो, ये तेल हरे पूरा एविस गोल्ड। तेल टीपा में ढारत है। वो डब्बा ल का है ना, चटनी डारे बर खाली करत है तेल ला ढार के। अभी आस बेटा स्कूल ले, अभी आस? अरे, अउ तोर मैडम का पढ़ाइस हे? आ से अनार, अउ वन टू, हाँ, थ्री पढ़ाइस हे। अब का सब्जी खास आज? खाना खास नहीं? जोर से बोला, अमल हटा। हाँ, सुन ना, राम राम बोल दे। राम राम। बोल तो साहिल। हाँ ले, साहिल बोली, साहिल बोली, हट, चल बोल बेटा। जय राम, राम राम बोल दे। जो अमल हटा के बोल। हाँ बोल अब राम राम। हाँ, अमल हटा, मुंह कर ले। हाँ चल अब बोल राम राम। अब हाथ हिला दे इसे। का पढ़े स्कूल में समीर? One two. चल वन टू बोल तो पूरा 10 तक चल। एक, हाँ। दो, हाँ। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हो गई? 11, 12, 13, 14, 16। कौन से क्लास में है? One two. One two class में है? आंगनबाड़ी रे। आंगनबाड़ी। ए साल पहिली पढ़े जाबे। लेन देना वो कमात हे। अरे साहिल, देख बेटा, का लाय ल गे रहे रे? का लात हस? का लात हस? ईटा। ईटा? का हरे? गिट्टी बोल। गिट्टी हरे? ईटा रे। ईटा नो रे, गिट्टी हरे। अरे गिट्टी चुराए बेटा तो घमेला में दे। ले जल्दी आ। ईटा रे पापा। हाव, हाव। अरे चल ईटा रे, चल ला। दे, आराम से, आराम से, आराम से, यहाँ चल उतर। ऐसे। ओ, हद दे, साहिल कमात हे अब्बड़। तो संगवारी हो, अभी जो है मुरमी ला पाटत हन, नवा घर बनात हन तेमे। का है, मिट्टी डालबो ना तो मिट्टी ह का है धस जथे बहुत जल्दी, तो का है मुरमी डालत हन। तो लेवव संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं समाप्त करत हूँ मैं, हाँ, काबर कि शाम होए बर जात हे, वीडियो फुटेज जो है ठीक से नहीं आ पाही। तो आज के ब्लॉग वीडियो ला यहीं समाप्त करत हूँ मैं, हाँ, धन्यवाद।